हे हे ला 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 डीजे मुन्नारा चुन्ना आर्यन डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो पूर्णिया। सोनमा के सिकड़ी बेची के गिफ्ट नया साल में देबोगे। सोनमा के सिकड़ी बेची के गिफ्ट नया साल में देबोगे। पायल पूरनिया से मांगा के देबोगे। पायल पूरनिया से मांगा के देबोगे। बिंदिया बक्सर से मंगाई देबोगे। सोनमा के सिकड़ी बेची के गिफ्ट नया साल में देबोगे। सोनमा के सिकड़ी बेची के गिफ्ट नया साल में देबोगे। हे हे ला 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 मिक्स बाय चुन्ना आर्यन। महंगा लहंगा तोरा किना देबोगे। झुमका झूलनिया तोरा बनाई देबोगे। हाँ हैप्पी न्यू ईयर दोनों मानैबे गे। शॉपिंग एक दिन पहले तोरा के तो हम कराई देबोगे। सोनमा के सिकड़ी बेची के गिफ्ट नया साल में देबोगे। सोनमा के सिकड़ी बेची के गिफ्ट नया साल में देबोगे। हे हे ला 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 मिक्स बाय चुन्ना आर्यन। कनमा के कनवाली तोरा ले देबोगे। होटवा के होटलाली तोरा ले देबोगे। हाँ मुन्ना पंकज कहे छो सच बात गे। तोरा खातिर जानू या पौना घर के तो स्वर्ग बनैबे गे। सोनमा के सिकड़ी बेची के गिफ्ट नया साल में देबोगे। सोनमा के सिकड़ी बेची के गिफ्ट नया साल में देबोगे। चुन्ना आर्यन डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो पूर्णिया।